मातेवा प्रमाणे सुवार्ता अध्याय 1. जेजू ख्रिस्ताची वंशावळ. जेजू ख्रिस्ताची वंशावळ ही. तो पूत दाविदाचो, तो पूत अब्राहामाचो. अब्राहाम इजाकाचो बापोय, इजाक जाकोबाचो आणि जाकोब जुदाचो आणि ताच्या भावांचो बापोय. जुदा फेरेसाचो आणि जेराचो बापोय. तामार तांची आवय. फेरेस हेस्रोनाचो आणि हेस्रोन आरामाचो बापोय. आराम आमिनादाबाचो आणि आमिनादाब नाआसोनाचो आणि नाआसोन सालमोनाचो बापोय. सालमोन बोआजाचो बापोय. राहाब ताची आवय. बोआज ओवेदाचो बापोय. रूत ताची आवय. ओवेद येस्सेचो आणि येस्से दावीद रायाचो बापोय. दावीद सालमांचो बापोय. उरियाची बायल सालमांची आवय. सालमाव रेहोबोआमाचो. रेहोबोआम आभियाचो आणि आभिया आसाचो बापोय. आसा योसाफाताचो. योसाफात योरामाचो आणि योराम ओसियाचो बापोय. ओसिया योथामाचो. योथाम आकाजाचो आणि आकाज हिस्कियाचो बापोय. हिस्किया मानासेचो. मानासे आमोसाचो आणि आमोस योसियाचो बापोय. योसिया येकोनियाचो आणि ताच्या भावांचो बापोय. हांच्या काळार इस्रायल परचेक बाबिलोनाच्या गांवांक गुलाम करून व्हेल्ले. बाबिलोनाचे बंदडे उपरांत येकोनिया शेआलतियेलाचो आणि शेआलतियेल यरुबाबेलाचो बापोय. यरुबाबेल आबियुदाचो. आबियुद एलियाकीमाचो आणि एलियाकीम आजोराचो बापोय. आजोर सादोकाचो आणि सादोक आकीमाचो आणि आकीम एलियुदाचो बापोय. एलियुद एलेयाजाराचो. एलेयाजार माथानाचो आणि माथान जाकोबाचो बापोय. जाकोब जुजेचो बापोय. जुजेची पतीन मोरी आणि मोरयेथावन जल्मालो जेजू, जाका म्हणटात क्रिस्त. अशें सर्व मेजून अब्राहामाथावन दावीद पर्यान 14 तकल्यो. दाविदाथावन बाबिलोनाचे बंदडे पर्यान 14 तकल्यो आणि बाबिलोनाचे बंदडे थावन क्रिस्त पर्यान 14 तकल्यो. जेजूचे जनन. क्रिस्ताचे जनन हे परे जाले. ताचे माते मोरयेक जुजे लागीं करार जाल्लें, पूण तांच्या लग्ना पयलें ती पवित्र आत्म्या वरवीं गर्भेस्त जाली. तिचो पती जुजे नितीवंत मनीस. तरी मोरयेक आपाकीर्त हाडूंक ताका कुशी नातली. देखून ताणें तिका गुप्ती सोडची म्हणून चिंतलें. पूण ताणें अशी आलोचन केली तितलीच ताका स्वप्नांत सर्वेस्पराचो एक दूत दिश्टी पडलो आणि म्हणालो, जुजे दाविदाच्या पुता, मोरयेक तुजी पतीन म्हण तुज्या घरा हाडूंक भिये नाका. कित्याक तिचे थंय गर्भ संभव पवित्र आत्म्या वरवीं जाला. ती एक पुताक प्रसूत जाताली. तुवें ताका जेजू म्हूण नांव दवरूंक जाय, कित्याक तो आपले परजेक तिच्या पातकांतली सोडयतलो. हें सगळें घडलें पूर्ण जावच्याक प्रवाद्या मारिफात सर्वेस्परान म्हणलें तें. एक ओंकार चले गर्भेस्त जाताले आणि एक पुताक प्रसूत जाताले.
आनी ताका इम्मानुएल म्हणून आपयतले. इम्मानुएल म्हळ्यार देव आमचे सांगाता म्हूण अर्थ. जुजेन न्हिदेंतलो उठतस सर्वेस्पराच्या दुतान फरमायिल्ले प्रमाणे केलें. मोरयेक आपली पतीन म्हूण ताणें आपल्या घरा हाडली. पूण ती आपल्या पुताक प्रसूत जायसर ताणें तिचे लागीं संभोग केलो ना आनी बाळकाक ताणें जेसू म्हूण नांव दिलें. आमेन.